अच्छा तो दिक्कत है देख रहा आज ले तरवा एगो नाक के नथुनी खरीद के न दे। हां बाकी औरत को हर तरीका की राह चलेला तक के सोनार राजा जी की राह चलेला तक के सोनार राजा जी काहे नथिया करवला उधार राजा जी काहे नथिया करवला उधार राजा जी काहे नथिया करवला उधार राजा जी क्या बात